बई तुर्रा गही माने एरोत, कुछ मतलब मुहावरा को देखेंगे। ख़न्न लग्गना मतलब नसना, कपड़े ओलना मतलब भाई खोटरना, कत्था कमना मतलब बहाना नन्ना, बहाना करना, एड़पा हरियारना मतलब सुखे बरना, इट्टा ती इट्टा बजराना मतलब कोड़हे जवाब चिअना, चिच्च तइना मतलब दुखे तइना, ख़न्न एदना मतलब खीस नन्ना, गुस्सा करना, ख़ेक्खा दिघा नन्ना मतलब ख़ड़ना मतलब चोरी करना। घात लगाबअना मतलब बेड़ा एरना, चुट्टी इजना मतलब एलचना मतलब डरना, छती ती ख़ेंवचना मतलब चोन्हा नन्ना, प्रेम दिखाना, जिया लग्गना मतलब मन लगना, ठरकी टंगरना मतलब आयो बनना यानी कि माँ बनना, निजड़ना मतलब होश मन्ना, होश आना, पल एदना अलखना मतलब हँसना, मन ख़ड़ना मोहना मतलब भा जाना, लाले चुरुखना सिब्बा ख़ारना, बलि चढ़कना नन्नर ही एड़पा काना, ख़न्न एख़ना सधारना, कुक नुंजना नलख नना पोलना मतलब काम नहीं कर पाना, अल्ला पच्चना मतलब हेतड़ मलका मतलब उसको अकल नहीं है, कड़मा सरना दुखे मन्ना, कूल नुंजना मतलब कीड़ा सारना मतलब भूख लगना, हबदा मेद मतलब डिंडा मतलब अविवाहित, अड्डे चोक्खो मन्ना मतलब नलख ती बोंगना मतलब काम से भाग जाना, अल्ला मल नोसगना मतलब नेहू मल मेन्ना, कोई नहीं पूछना, ख़न्न मिंखना मतलब खेअना। तो I hope इन्ना ती वीडियो बढ़िया लग्गा होते। धन्यवाद।